जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, मैं अपन ब्लॉग जो अभी से शुरू करत हूँ, सबेरे से बिल्कुल नहीं कर पाए रहूँ। त अभी लगभग 11:30 के आसपास हो चुके हे, जस्ट मैं नहा के आत हूँ। और 2 दिन से अभी तबीयत कुछ ठीक ठाक नहीं है, तेकर वजह से ब्लॉग जो है शूट नहीं कर पात रहूँ। पर मैं कहूँ कि ऐसे में फिर रही रही जात है तो चलो फिर ब्लॉग को जो है शुरू कर देता हूँ। जैसे तैसे भी जो भी होही आप मन ला जो है दिखाहूँ ऐसे ही के। त बस अभी 11:30 के आसपास हो चुके हे, सब ड्यूटी व्यूटी चल दे हे और नाश्ता वास्ता हो चुके हे मोर। पर अभी मोला मन करत हवे चाय पिए के गुड़ वाला। त अब मैं बनाने वाला हूँ चाय। मैं कहूँ कि चलो, जो है लइका मन तो अभी स्कूल गए हे, त एकदम बोर बोर से लगथे ना, कोई नहीं रहे घर में। त ब्लॉग ही शुरू करो, कुछ कुछ जो है करो, वो ठीक है। त आज मैं करने वाला हूँ सिलाई फाइनली, काबर कि दो रेसिपी हो चुके हैं पहले से, अचार के और मुखवास के, आंवला के। त मैं कहूँ कि आज जो है सिलाई कर देता हूँ। अभी शादी भी जस्ट नज़दीक हवे, अभी जाने वाला हन हमन हा, त एला लगा देता हूँ, नहीं तो बिलई हा घुस जथे, है ना। त मैं कहूँ कि अब सिलाई भी कर देता हूँ, साथ साथ सिलाई भी जरूरी है। त अभी मैं एक या दो ठो आज जो भी होही, जितना भी होही, उतना ला जो है सिलाई करूँ, है ना। त बस ये देखो, अभी दूध ला उबाल के रखे हूँ। और सवेरे से तो आ जाथे, पर नहीं कर पाए ना, उबाले नहीं रहूँ। त चलो फिर। ते देखो संगवारी हो, मैं लगाए हवं धनिया, जो कि टब में थोड़ा सा मिट्टी डाल के देखा, उगा के देखे हवं। त बाकी तो जगह एकरा हमर नहीं है, आप मन देखो सब जगह फ्लोरिंग हो चुके हे। त इसे कुछ लगाए के जो है मन करथे, त एमे मैं डाल दे हूँ। बड़े वाला टब में भी धनिया ही डाले हवं, काबर कि थोड़ा थोड़ा सा रेसिपी बर जो है इस्तेमाल हो जाथे। वैसे बाजार से तो लेके आ जाता हूँ, कभी कभी नहीं रहे तो इमरजेंसी बर मैं हा उगा दे हूँ, शौक भी रहिस मोला। त ये देखव आप मन ह हरियाली ला, अभी कटिंग वटिंग होए त ज़्यादा कुछ तो नहीं दिखत हवे। त चलो फिर अब जात हूँ मैं रूम में और मिलता हूँ आप मन से। त संगवारी हो, मैं ह जो है गुड़ वाली चाय रख देता हूँ, है ना। ओकर से पहले मैं ह कहत रहूँ कि मैं भाप ले लेता हूँ, अउ एकदम ज़्यादा अकबकासी लगत हे। अउ सर्दी ना सबसे पहली बाबू ला, फिर काव्या ला तो नहीं, फिर सोनम ला ऐसे करके होइस हवे, अउ फिर बाबू के तबीयत खराब होइस, ओकर देख रेख में फिर मोला धर लिस, त सर्दी से होथे एकदम जल्दी फैल जाथे। अउ मौसम भी अभी ठंडी के त अच्छा खासा जो है ठंडी हो रखे हे ए तरफ। अउ तालाब किनारे घर हरे त बहुत ज़्यादा ठंडा ठंडा लगथे। आप मन ल पता होही, तालाब ही साइड में ही, ओकर वजह से बहुत ज़्यादा ठंडा जो है रात को लगथे। अउ परेशान ये हो जात हूँ मैं हा कि एमन ह बिना पंखा के सोए नहीं लइका मन ह। रात भर पंखा चलथे, जेकर सेती मोला बहुत दिक्कत होथे। अउ मैं कम हवा वाले हरव, मतलब कम हवा ही मोला पसंद है, ज़्यादा हवा नहीं पसंद आए, बहुत ज़्यादा दिक्कत हो जाथे। त चलो मैं भाप लेता हूँ, ओकर बाद मिलता हूँ आप मन से। अभी सही म सर्दी में एकदम हालत जो है खराब हो गए मोर। अउ मोला ना वैसे होए नहीं, साल म दू घाव तीन घाव ऐसे कुछ होथे देख देख के। अउ कब होथे, जब कोई इन्फेक्शन रहिथे अउ ओकर द्वारा मोला फैलथे, त नहीं तो फिर ऐसे अगर रही ना नॉर्मल तब नहीं होए, इन्फेक्शन से ही होथे, मतलब एक दूसरा से ही जल्दी फैल जाथे। बाकी मोर जो इम्यूनिटी बहुत ज़्यादा स्ट्रॉन्ग है, मोर वैसे होए नहीं। त एकर मैं भाप ले हूँ संगवारी हो, रोज के दो बार तीन बार लेत हूँ। काबर कि अगर मोला एक बार सर्दी होथे ना, फिर बुखार खांसी बहुत ज़्यादा पकड़ लेथे, त ओकर सेती ये सब चीज़ से मैं एकदम जो है बच के रहे के कोशिश करत हूँ। त लइका मन ला ही हो जाथे त का करबे, ऐसे हो जाथे। त एकरा देख सकथो आप मन ह, मैं थोड़ा सा हो गए तैयार। अउ तैयार मतलब कुछ नहीं, ऐसे नहाए के बाद में बस सिंदूर तो लगाना बनथे, है ना, काबर कि अधूरा अधूरा लगथे नहीं लगाबे त। ये शाम कन के बेरा है, अउ शाम कन बनावत हूँ मैं हा। ये देखो आप मन ह, मतलब बनात नहीं हूँ, फोड़त हूँ नड्डा मुरकू। अउ ये है दूसरा दिन के शाम के वीडियो। अरे ओ दिन ना बस वहीं तक वीडियो करे हूँ, ओकर बाद फिर जो है आगे के वीडियो नहीं कर पाए रहो। तो ये दूसरा दिन जो है संडे के दिन के शाम कन के वीडियो हरे। त बाजार से तो लइका मन से पापड़ी वापड़ी लेके आए रहिस हे, अउ मैं तो बाजार नहीं गए रहो, तबीयत ठीक नहीं करके। त एकरा मोर करा रखा हवे बिजोड़ी, त वहू ला मैं ह फ्राई कर देथव। ऐसे करके जो है सब चीज़ ला थोड़ा थोड़ा से मैं ह फ्राई कर दे हूँ। ऐसे मन करिस खाए के, मतलब कुछ टेस्ट ही नहीं आए ना सर्दी वर्दी में, त कुछ मन करत रहिस हे तब मैं फ्राई करे हूँ। त ये देखो आप मन ह, ये हो गया। बस यही में मैं ह सब्जी भी बघार लगा दूँ। अउ ये आलू पापड़ हरे, जेकर रेसिपी तो मोर चैनल में हवय, सीजी ब्लॉगर ममता में। पिछले साल शायद 8 महीना हो गइस ओही डाले, तो बहुत ही स्वादिष्ट ये पापड़ हे। एला खाए से ना एकदम, मतलब बहुत अच्छा लगथे, एकदम चटपटा तीखा से बने हे त। ते मोला बहुत ज़्यादा पसंद है। अउ लइका मन एला खाए नहीं, काबर के चुच्चुर हे कहिके, अउ मुही भर खाथों, है ना। सब कोई ले चुच्चुर ही लगथे, बाकी ये सब चीज़ ला सब खाथे। त बहुत बार फोड़ फोड़ के जो है खत्म हो गए, थोड़ा थोड़ा से बचे हवय। त बीच बीच में लइका मन के मन रहिथे त फोड़ देथों घर म। त बस संगवारी हो, ये हो गे, बढ़िया से फूट गे। अब एकर बाद मैं ह इही में पालक अउ आलू ला फ्राई करहूँ, अइसे कहत रहे हवं। त ये देखव, एकरा बढ़िया से एहा तला गे हवे, बिजोड़ी बहुत बढ़िया बने हवे, बढ़िया लगथे। एकर भी रेसिपी हे, आप मन जाके चेक कर सकथव मोर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में, जेमे मैं ह रेसिपीज वीडियो डालथव। त एकरा काव्या ह मेहंदी लगा के जिद करत रहिस, बाल म लगाए रहूं, उही वाले मेहंदी ल थोड़ा सा बचा दे रहे हंव, त काव्या के हाथ म लगाओं, एकदम खुश हो गे ओह, देख सकथव आप मन ह। त ये संडे के शाम के वीडियो हरे, बस मैं ह अभी शाम को ही नहा हवं, बाल में मेहंदी लगाए रहूं तेकर सेती। त बस बाल वाल धो के ड्रायर से मैं सुखा लेंव संगवारी हो, नहीं तो फिर अउ भी तबीयत ह खराब हो जतिस। थोड़ा से मतलब ठीक लगिस तेकर सेती ही मेहंदी मैं लगाए संगवारी हो, आप मन देखेव मोर शनिवार के ब्लॉग ला। शनिवार के ब्लॉग के बाद ना, जैसे मैं आप मन ला बताए रहूं तबीयत ठीक नहीं है कहिके, त आगे के ब्लॉग जो है मैं शूट ही नहीं कर पाएंव। त मैं ह नेक्स्ट डे के जो है ब्लॉग शूट करे हूँ, खाना पीना के अउ जो भी चीज़ होइस हे नाश्ता वास्ता, वो सब चीज़ के। त बस ऐसे होथे संगवारी हो, का करबे, 2-3 दिन हो गए सीजी बहू ममता में कोई भी ब्लॉग वगैरह नहीं जात हवे। त मैं कहेंव कि चलो अभी शूट कर लेथंव अइसे कहिके। त जो एंड रहिस हे वो सब चीज़ शूट नहीं होए हे। त बस आप मन से गोठिया लेथंव अउ वीडियो के आखिरी भी कर देथंव कहिके। त आज थोड़ा सा ठीक लगत हे अउ आज रहिस संडे, त संडे को बस मैं हा मेहंदी लगा ले रहूं बाल में। त आप मन कहू, "दीदी तबीयत ठीक नहीं, सर्दी, फिर भी मेहंदी लगा लेस," कहिके। बहुत समय हो गए, बहुत मतलब ज़्यादा टाइम हो गए, लगाए ही नहीं रहूं मैं हा। जो हिना वाले आथे, वो वाले ला, जो ऐसे कलर वाले आथे ना, एक ठो का रहिथे, नेहा करके कुछ रहिथे शायद ही न, कुछ नाम है, मैं भुला जाथंव। त ओला लगा ले रहूं ऐसे, पर जो एकदम प्योर जो मेहंदी रहिथे ना, वो वाले नहीं लगाए रहूं। त आज फाइनली वो लगाए रहूं मैं हा सबेरे से। त सबेरे से मतलब 9:30-10 बजे के आसपास। ओकर बाद फिर लहंगा के ब्लाउज ला, जो लहंगा आप मन ला दिखाए रहे हूँ अमेजोन वाला, मीशो वाली, त ओकर ब्लाउज ला जो है सिले बर धर लेंव। ओकर ब्लाउज ला सिलत सिलत बहुत समय हो गए। ओकर बाद फिर जो लहंगा रहिस ना, ओला फिटिंग करना रहिस मोला, फिटिंग करना रहिस हे, हाइट ला कम करना रहिस। अभी मोर हाइट कम हे, त ओकर लहंगा बहुत ज़्यादा है, त घिलरही में चल नहीं पाहूँ, ऐसे करके त ओला भी कम करे हूँ। त ऐसे करत करत मैं ह लगभग 1:30-2 बजे धरे हूँ सिले बर, त 4 बजे के आसपास खत्म होइस हे। ओकर बाद फिर झाड़ू वाड़ू करे हूँ अउ बाकी के काम हो, त ऐसे करके जो है अतना समय हो गया। अभी 6:30 हो चुके हैं। चावल चढ़ा दे हूँ मैं हा, बस आज बाजार रहिस हवे, त सब्जी उब्जी अभी बनाने वाला हूँ संगवारी हो। बस अभी मैं हा ये देखो, कॉफ़ी पिए हूँ, चाय नहीं पिए हूँ, चाय पत्ती खत्म हो गई रहिस हे घर में, त मैं कॉफ़ी बनाए रहे हूँ काला वाले, दूध वाले बिल्कुल पिए के मन नहीं करत हे, काबर कि गला में ना दूध फिर कफ जमाथे, ऐसे करके। त ब्लाउज ला मैं सिले हूँ, बहुत ज़्यादा डीप पीछे दे रहिस, मैं आप मन ला बताए रहूँ ना, त मोला डीप एकदम ज़्यादा डीप में अच्छा नहीं लगे। अउ मतलब डीप किसे टाइप के, अगर ठीक ठाक डीप है तब तो ठीक है, ये ना साइड साइड से दोनों जो बैक साइड में ना दोनों साइड साइड से बहुत ज़्यादा गहरा जात रहिस हे, त वो मोर बिल्कुल पसंद नहीं है। मोर पतिदेव देखतिस त बहुत ज़्यादा चिल्लातिस। त ओकर चुन्नी भी नेट वाले हरे, पीछे कवर नहीं हो पाते। साड़ी रहिथे ना, मोटा रहिथे साड़ी ह, ये साड़ी जैसे भी वैसे पल्ला लेबो कवर हो जाथे, पर ये ना अगर चुन्नी जो है ना ये रखा है त ये नेट है, त एकर से ना अच्छा से पीछे कवर नहीं हो पातिस। अउ दिखे में भी बहुत ज़्यादा मतलब ससुराल तरफ के पूरा रहिथे रिश्तेदार, तब अच्छा भी नहीं लगे अपन आप ला, मतलब ठीक लगना चाहिए। त ओकर डीपनेस ला मैं कम करे बर ना साइड साइड में कपड़ा जो है जोड़े हवं। अउ येला मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। ये देखो कुछ ऐसे कपड़ा मैं जोड़े हवं साइड से, जेकर से डिजाइन भी बन जाए। कपड़ा बहुत छोटे रहिस हे, मुश्किल से जो है बहुत ज़्यादा हमर से जो हेल्दी है ना ओकर मन में मुश्किल से बनही। त कपड़ा छोटे रहिस संगवारी हो ब्लाउज के, मोर बर तो ठीक है, मोर से पतली दुबली मन बर भी ठीक है, अउ मोर से थोड़ा अउ एक दो साइज बड़े होही ओकर बर आजी, पर थोड़ा ज़्यादा हेल्दी मन बर नहीं होए हा। त अच्छा खासा जो है ब्लाउज बन चुके हवे, लंबा आस्तीन बनाहूँ, बैक कैमरा से मैं आप मन ला दिखात हूँ, चलो। ये देखो संगवारी हो, ये सामने से कुछ ऐसे बना हो। एकर पूरा वीडियो आप मन ला देखे बर मिलही। आज व्लॉग डालत हूँ, त कल जुआर सिलाई के वीडियो ला मैं डाल दूहूँ कि ये ब्लाउज ला मैं किसे सिल के तैयार करे हूँ, बहुत ही आसान तरीका से। अगर आप मन ला अतना डीप नहीं चाहिए, त आप मन कम भी बना सकत हो, काटे के समय वो अलग तरीका से कटही। त मैं ह देखो ऐसे एला बनाए हवं पीछे से अउ सामने से। त पीछे मैं ह पहली बना दे रहूँ पूरा डीप, अउ ओकर बाद फिर मोला ध्यान आइस कि बहुत ज़्यादा डीप लगत हे करके, नहीं तो मैं शुरू से ही एला जो है अलग टाइप के काटे रहितों। ते देख सकत हो आप मन, अगर ऐसे कुछ हो गए त आप मन ए तरीका से कपड़ा भी जोड़ सकत हो। तेकर साइड साइड में मैं हा ऐसे जो है डिजाइन लगा दे हूँ। देखियो संगवारी हो, मैं यहाँ बना डरे हूँ लहंगा के ब्लाउज ला, अउ मोला तो ठीक ठाक लगत हे, आप मन ला पसंद आइस कि नहीं बताओ। मोला ना थोड़ा सा अउ लंबा बनाना रहिस, पर कपड़ा एकदम ज्यादा जो फिक्स, जो एम्ब्रॉयडरी वाले जो है ब्लाउज होथे ना, मतलब जेमे पूरा जड़े हुए रहिथे, अपन हिसाब से डिजाइन विजाइन पूरा गला वाला बना के दे दे रहिथे, ओमे थोड़ा कपड़ा के दिक्कत होथे। अउ जो मैं हा सिल्क वाले बनारसी सिल्क के लहंगा मंगाए रहूँ ना पिछले साल, ओकर कपड़ा एकदम अच्छा रहिस हे, मतलब वो हा अच्छा खासा लंबा रहिस, पूरा 1 मीटर के रहिस शायद। तो ओमे ना अपन हिसाब से पूरा मैं लेंथ दे हूँ, बहुत ज्यादा, 17, 17.5 कुछ के मैं लेंथ दे हूँ। अब एकर तो फिक्स रहिस लेंथ ह, त एला मैं बढ़ा ही नहीं सकूँ, कपड़ा रहितिस त बढ़ातेंव भी। त एकर सेती ब्लाउज ना मोला थोड़ा से छोटे लगत हे, देखथंव मैं हा, लहंगा ला थोड़ा ऊपर से पहिने लगही, ऐसे हवे त का हो पाथे तेला, है ना। अब एकर मैचिंग में चूड़ी भी मंगा हूँ, त ओला मैं हा नेक्स्ट व्लॉग आही ना, ओमे आप मन ला दिखाहूँ, ठीक है। सब चीज ला एक साथ पूरा लहंगा ला फिटिंग करे हूँ, वो सब चीज ला, काबर कि ये व्लॉग खुद ब खुद बहुत ज्यादा लंबा हो गए हे, अउ कल से शुरू करे हूँ, कल एंड नहीं कर पाए हूँ, त आज जो है आगे बढ़ाहूँ, तो ऐसे करके बहुत ज्यादा लंबा हो गए हे। अउ हल्दी के दिन कहाथे ना, निकी हा, मोर ननद हा, त हल्दी बर पीला कलर के साड़ी मोर कर हे, पर वो महंगा महंगा वाला साड़ी हरे, जो कि मम्मी बहुत प्यार से मोर बर ले ले हे। तो वो साड़ी मन ला अगर हल्दी में पहिनूँ ना, तो खराब भी हो सकथे, काबर कि हल्दी में आप मन ला पता है, हल्दी में साड़ी खराब होथे। त ये मैं सिंपल से ले हूँ। त हल्दी बर मैं हा ये देखव आप मन हा, ये सिंपल से साड़ी हवे, अउ ये बस बॉर्डर वाले हरे, ये देखव आप मन हा। त ये कैसे लगिस आप मन बताओ। ये मतलब एकरो ब्लाउज ला सिलना है, तेकर अस्तर मंगाहूँ अभी मैं हा। त ये हल्दी के लिए ये साड़ी, हल्दी के दिन के लिए, अउ ये ओकर ब्लाउज। त ये सिंपल से हे अउ कम रेंज के भी हरे, त ये खराब भी होही तब भी से चल जाही। अउ पीला में पीला कलर उतना पता नहीं चली, ये थोड़ा अलग पीला है। अउ मोर कर जो है ना, वो मन अलग टाइप के पीला है, तो ओमे चट से जो है दाग पता चल जाथे। त बस ये सब चीज रहिस हवे, एकर पूरा मोर झोला झांगड़ी रखाए हुए हवे, लहंगा वहंगा ला फिट करे वो सब चीज। त चलो फिर संगवारी हो, ये व्लॉग ला इही डार खत्म करथन। मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, काबर के अभी खाना पीना भी बनाना है, हो सकी खाना पीना शूट कर दूँ मैं हा, अगर हो सकी तब आगे जो भी जो है बनही तेला आप मन ला दिखा दूँ, है ना। त ये व्लॉग ला इही कोती खत्म कर देथों मैं हा। मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर मोला देव विदा। नमस्कार संगवारी हो, मया दुलार जो है बनाए रखो। शुभ रात्रि।